उहाँ निवास करे हे, सेवा करे, अउ रात में आके शयन करे हे गा। काली भगवान ह गंगा पार करही कहिके बताइस ना, कल मोला प्रस्थान करना पड़ही भैया, मैं बनवासी बन के आए हंव, अब एक जगह थोरे निवास रही, मोला गंगा पार करवा दुहू कहिके बोलिस हे। ओतका जुवार ले सब अधीर हो गे हे भगवान, परमात्मा चल दिही, कइसे करन? रात भर केंवट के नींद नी परत, एती पलटे, एती पलटे, तब बगल में ओकर पत्नी सुते रहे, धर्म पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, महाराज, आज कइसे आप शयन नी करत हो? कथे, का बतावंव, काली भगवान गंगा पार करही अउ चल दिही त ओकर दर्शन दुर्लभ हो जाही, कइसे करंव? अब मोर बड़ा आशा हे, ओकर चरण ला धोतेंव कहिके। अइसे किहिस नी, तब वो केंवटिन ह ओला मंत्र बताय हे, ददा, नारी अब्बड़ गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के बात में जे रहि गे, तेकर घर ह बन। कइसे? अउ कई झन नारी मन के बात में रही, त ओकर घर बुड़ौल हो जाथे। हे नी? नारी नारी म अंतर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लत पहिली केहेंव का, सुमति राखो अपन मन में। काकरो अनहित मत हो, अइसे बात ल रख। काकरो अनहित होथे, बात ल रखबे त घर के विनाश हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, एक काम करहू महाराज, गंगा पार करही त चरण ल धो लुहू। अरे काल मत कई झन डोंगा चलइया हे वो, वो एके झन डोंगा चलात रहिस होही का? अरे वो तो राजा हे, अउ राजा थोरे डोंगा चलही ददा। तब कइसे करंव? त एक काम करहू, काली काम बूता बंद करवाहू, भगवान ल बिदा कराना हे कहिके। कइसे? हम एके झन के मोर काम रही, काबर? डोंगा मैं चलाहूं काली, भगवान ल मैं पार करहूं कहिके मीटिंग सकेलबे अउ बोल देबे सब केंवट मन ला कि आज काम बूता बंद हे भैया, कोनो ल काम में नी जाना हे कहिके। हाँ, सब भगवान ल बिदा करना हे कहिके कबे, डोंगा चलाय ल कोनो नी जाय। अउ ते एके झन चलाबे तब तो पाबे चरण ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो बने केहे, काम बूता बंद हे, ऐलान हो गे, काली भगवान ल बिदा करना हे। हाँ, सब डोंगहार मन बइठ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे डोंगा चलाना उंकर काम हे, त काम बूता बंद हे कही त थोरे चलाय जाही, हे नी? अब भगवान ल पार करे बर डोंगा के जरूरत हे, त एक काम करबे, ते अगवा के चल देबे, हे नी? अब तिही डोंगा ल चलाबे, तोरो डोंगा चलही, एती काम बूता बंद हे कही त मुखिया जेला कही ते चलाबो कहिके मन सोचही। त मुखिया चलते चलाय जाबे, दूसरा थोरे चलाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कथे ले ठीक हे, हे नी? होत पहट 4 बजे स्नान ध्यान करिस, भगवान ल प्रणाम करिस अउ डोंगा ल धर के ए पार रहिस डोंगा तेला गंगा के ओ पार लेगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओ पार लेके बइठे हे। हाँ, तोला पार होना होही, चिल्लाबे कहिके। प्रेम से बोल, एके ठन गाड़ी रही तेकर अब्बड़ पावर रथे। एके ठन बस चलत रही नी, 40 रुपया के जगह में 45 रुपया ले लिही। कइसे बढ़ा देवा? पेट्रोल के बढ़ाथे या, अउ दू ठन गाड़ी अउ रहन देते, 3500 रुपया में ले लिही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सब काम बूता बंद हे, डोंगा अउ कोन चलाही? चलही केवल मैं चलाहूं। अउ डोंगा वाला ये पार ले, वो पार ले दे रहा। हाँ, जेला नहकना होही चिल्लही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ला, लखन ला, सीता जी, एला बिदा करे बर जम्मो निषाद मन चले लग गे गंगा के टाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। हाँ, गंगा के टाप में पहुंची तब, हाँ, डोंगा कोन चलाही? कथे, मुखिया आहे भैया, नहकाय बर। कहाँ हे? कथे, ओ तो नंदिया के ओ पार हे। तब राम सरकार कहे लगे, भैया, हमला गंगा के पार जाना हे, डोंगा ले आते हो। तग मांगी नावना केवट आना। मांगी नावना केवट आना। मांगी नावना केवट आना। मांगी नावना केवट आना। कहाँ ही तुम्हारी मरम मैं जाना। कहाँ ही तुम्हारी मरम मैं जाना। मांगी नावना। केवट आना, केवट ल बलात हे तब ले नी लानत हे डोंगा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे आ ना जी, हमन ल पार करवा देबे, है नी? अउ सबके काम बूता बंद हे, कोन नहकही भैया? अब एके झन तिही नहकइया, त डोंगा ल लान, हमन ल पार करवा देबे। मांगी ना, न केवट आना, नी लानिस केवट ह गा। अउ का कहत हे ओ पार ले, मैं जानत हों तोर मरम ला। वह पथरा ह माईलोगन बन जाथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही डोंगा मोर जीव का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही डोंगा ह मोर जीव का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर ये नारी बन गे, त एके झन के नारी मोर प्राण निकलत हे। वो सही नहीं। त एक एक झन नारी ल अउ का करहूं? कइसे? मैं तोर मरम ला जानथों, लखन लाल के एड़ी के तरवा म चघ गे। बड़े बड़े वेद पुराण है नी, नी सार पार पइन तेला ए डोंगा चलइया पही। अउ कहाथे, कहइं तुम्हार मरम मैं जाना, भगवान के मरम ला कोन जान सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जेला जनमाथे तिही जानथे दादा, भगवान दया करही ते आदमी जान सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, हाँ। हाँ, भैया जी के ओर से द्रव्य दान अर्पण लिख के लानहू। हाँ, ओकर बीच में चिल्लाबे त नहीं बने। का बोलत रबे वो नाव ल थोरे देखत रबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर केवट कहे लगे, मैं तोर मरम ला जानथों। हाँ, मैं नी लानों। लखन लाल कहे लगे, बड़े बड़े वेद पुराण से शारदा नी जाने, ते ए डोंगा चलइया जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मांगी ना, न केवट आना, कहइं तुम्हारी मरम मैं जाना। मैं जानत हों दादा तोर पाँव म जादू, तग तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे। गौतम ऋषि के नारी अहिल्या। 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 पत्थर ले नारी बने, कोन जनी का जादू भरे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे। तोर पाँव में जादू हे, हम जाने हन, सुने हन। हाँ, गौतम के नारी अहिल्या पथरा भर रहिस ते नारी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहिल्या कोन हे? ब्रह्मा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विश्व सुंदरी रहिस हे, अहिल्या सन सुंदर नहीं रहिस। अउ ओकर ऊपर मुग्ध कोन हो गे? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र मोहा गे रहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन ब्रह्मा ल कहे लगे, महाराज, ए तोर कन्या ल मोला देते त राजरानी बनातेंव। त तोर तो शादी हो गे जी, वहाँ सची बइठे रानी बन के, अउ मोर बेटी ल सउत खटाए बर दूं। इंद्र ल इनकार कर दिस ब्रह्मा। कइसे? अब इनकार करिस त एला कहाँ लेगों, ए तो मांगे ला आथे घेरी बेरी। त गौतम ऋषि का आश्रम में राख दिन। साल भर तक रहिस हे, लेकिन कन्या का आचरण में कोई फरक नहीं। न साधु हे भाई वो तो, है नी। ब्रह्मा समझ गे, अरे, ये साधु बड़ा, हाँ, नियम पूर्वक जीवन जियथे, अउ इसने दमांद मोला नहीं मिले, कहिके अहिल्या ल उही दे दिस, कन्यादान कर दिस, जा। गौतम सन में शादी कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन बेटी आगे ओकर, हाँ, है नी? अब बेटी आगे तब ले ओकर सुंदरता म फरक नहीं हे भाई। अहिल्या ब्रह्मा के बेटी हे, अति सुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के नियत खराब हे। हाँ, शादी हो गे, एक झन बेटी बेटा आगे, तब तो ओकर जी जुड़ातिस गा, है नी? उल्लू को दिवस न दिखे अउ काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। उल्लू ला खुसरा चिरई दिन मान नी दिखे, कौआ ला रात कर नी दिखे, अउ कामी आदमी अतका अंधरा हे, ओला दिन मान दिखे, न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न नता गोता, ओला काम से मतलब हे। त काम में पर्दा पर गे ना, इंद्र देवता अतका आसक्त हो गे, त ओला एन केन प्रकार से मैं प्राप्त करहूं अहिल्या ला। अति सुंदरी, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। हव, यहाँ भौंह ल काट डारथे, यहाँ दे। वो जाना भी शहर में गा, कसडोल में, हम मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए कथे, नी खाई, दू खाई, आधा रात हो गे। अब एला काट डारत हे, ई भौंह ल, ई फबही ते, छोकरी हो छोकरा, अउ ओला मुड़ दिही त, वो तो बेंदरी पिला सही हो जाही गा। त चंचल ले एला मुड़ दी। अब मुड़ दी, मुड़ दी भाई, ये ब्रो, अइसे धनुष बनाथे अइसे। एला रंगई त रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे, उसने ल देखथों त कहि देथों, "गुरुदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके। फब जाय तेकर नाम मेकअप, ए घात सुंदर फबे हे बहिनी, तेकरे नाम मेकअप, कोनो बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी पोत देबे त लहू चूके सही नी दिखही। त फब जाय तेकर नाम मेकअप। अहिल्या अतकी सुंदरी रिहिस हे, त मेकअप करे कोई जरूरत नहीं। हाँ, ब्रह्मा बनाय हे ना, इंद्र मोहा गे ददा। अब इंद्र मोहाय तब कइसे करंव? एला मोला प्राप्त करना हे। त चंद्रमा ल संगवारी बना डरिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए चंद्रमा कथे, काय महाराज, देवता मन के राजा इंद्र, काय किहिस ओ चंदा? ते एक काम कर, ते मोर साथ दे। त कहाँ जाबो? कथे गौतम के आश्रम में। त मैं का करूँ? कथे ते कुकरा बन जा, हे नी? आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा। गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे। गौतम रूप बनाहूँ, मैं बनाहूँ। जय हो। आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा। आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा। ए लखी, चंद्रमा, चल आधा रात के ते कुकरा बन के बास देबे, अब बासबे तहन ओ नहाय ल जाही, पहिली घड़ी मड़ी थोरे रिहिस हे, कुकरा बासे नी, हाँ, तहन समझ जाय पोहा गे कही। कइसे? ओ कुकरा म कतका ज्ञान रिहिस हे। अब बासथे कुकरा, अउ तो कुकरा च नहीं हे, मंतिया मन सिरा देथे सरी कुकरा ला। काकरो घर कुकरा देख डारही नी, धुरकी धर देथे, ला देबे का जी कहिके। कइसे? ओ कुकरा से नहीं हे, काला बास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के 12 बजे कुकरा बन गो चंद्रमा, दुनिया ल अंजोर देथे ते अंधियार में झपा गे। ऊंचे निवास अउ नीचे करतूती, बुरा संगत में रबे नी त ओकर प्रभाव उसने बताही। अच्छा संगत में रबे त अच्छा संगति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के कुकरा बन गे अउ बास दिस गा। हाँ, आधा रात के बासिस, गौतम ऋषि सुते रहा, ते उठ गे, कथे बस पहाट हो गे। स्नान करे ल जाना चाहिए, कहिके 12 बजे नहाय ल जात हे गंगा में। प्रेम से बोल गंगा मैया की जय। अब ये जइसे निकलिस हे, त इंद्र ह गौतम बन के अहिल्या शयन करे हे, ते कक्ष में पहुंच गे। हाँ, पति ए कहिके ओ सेवा करत हे बिचारी, का जाने ये छल करे ला आहे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंचे निवास अउ नीचे करतूती, एक नारी के सुंदरता मुग्ध होके देवता मन इसने करम कर डारिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डुप्लीकेट गौतम बने। हाँ, वो वज्र वाला। हे नी? इंद्र हा गौतम के रूप बनाइस अउ अहिल्या कर पहुंच गे, पति कहिके चरण सेवा करत हे। अब ये स्नान करे ल पहुंचिस, 12 बजे रात हे जी, शयन करे हे गंगा। अब जइसे स्नान करहूं किहिस नी, गंगा प्रगट होगे ददा। तग, हे गंगा मैया मोला लहरा लेवे राम। हे गंगा मैया मोला लहरा। ताली लग बजाओ। कभी भी गंगा में जाथो नी, प्रणाम करके नहाना चाहिए। कइसे? चाहे बोरिंग में नहा, कुआं में, तरिया में, चाहे टंकी के पानी में, गंगा तो का पाँव पर लेव नहा। अब बिना पाँव पर जचरंग ले पीठे उले जोंक धर। ये दई, ये दई, हाथ मारा। हो, अउ हमन जल्दी नहवइया। छोकरा मन जल्दी नहाथन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। एमन एड़ी रगड़थे। सी, सी कही। वो पचरी के छबना उखड़ जाय। हाँ, नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। कइसे लगवा रहे यार? पति एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। ओह दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही त खपरी, वहू नहीं मिलही त कपड़ा लइट के रगड़थे। इही मन सके हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय, इकर मन करा। आना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे? हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही। ओ गोबर चटके रही, ते नी धोवा। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे धरही हाथ ला। सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तरिया में, कइसे? नदी में। अब तो घरो घर नहानी खोली बन गे, कपाट बेड़ी ल दे के दूचर दूचरी के नहाथे लइका ला। वो कहाँ भागही, कपाट लगे हे। कइसे? अउ सिसरी बजाथो, नहाय के जुवान, सी, सी कथे। त सिसरी म का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे। अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बाहरी। अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरी करो। श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त वो बाहरी में चटक गे। उहां धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुन रखे हम जमा देबे। भाई टाइल्स लगा हे त पोछा लगाबे, लिपे के बरोबर, तब लिपथो त भजन करत करत लिपे कर। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाय, अउ ददरिया गाबे त कोचर मोचर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जौन मंजन बोजे, चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गे, अउ गोठियाही ते धार बोहा जाही ददा। तब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय, बखरी डहा। वो लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब वो जूठा पोतनी में अंगना द्वार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही। ता पच पच ले थूक के लिपे ते में देवता रही जी। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र हो। सुराही ना गैया के गोबर मंगाई। सुराही ना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धारी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई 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 हो माया मोर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आधा रात के बात हे, गंगा प्रकट होगे, कहे लगे, बेटा, अभी मोर शयन के समय हे, अउ स्नान करे ला हस रे, तोर से छल होहे, जा। तब तो लहुटे लग गे गा, अउ दौड़िस त खड़ऊ बाजत हे खड़ाक खड़ाक। कइसे? अउ चोरी करे ल गे हे, तेकर मन में डर रही का, ये कुकरा देख डारिस ददा। हाँ, दोकहा कुकरा हे। बेरा ल कुबेरा बासथे ते दोकहा कुकरा कथे। भगत कुकरा पहाट के बासही। कइसे? अउ पहाट के बासही भगत कुकरा ते कइसे कही? कत्ते करा हस राम, अइसे कथे वो। पहाट के बासही ते मुंदरहा, कत्ते करा हस राम, कही त कुकरी कथे, कोट, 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 कोट। नी जानत हस, कोट, कोट में राम हे ते। कन कन में राम के निवास। ये भगत कुकरा हे। अउ दोकहा कुकरा बेरा ल कुबेरा बासथे नी। हाँ, दिन के 12 बजे बासत हे, रात के आधा रात के बासत हे, वो दोकहा कुकरा हे। वो कइसे कथे? कक्का बड़ा ल खांव कथे वो। ओला कक्का बड़ा मन खा देथे। एमन ल हटाव ना, एमन तो गोठियात हे जी अब्बड़। मैं ओकरे सेती मना कर रहे हों, मत बैठो। हर गांव के बात हे, माइक वाला डहर रही ते गोठियाही। काबर वो बटन ला देखथे अइसे। हमन एती बजात हन, वो बैठइया के दिमाग खराब हो जाथे। यहू ला देंव का मैं हूं कही। गोठियाव मत भैया, मैं ओकरे सेती मना करे हों, मत बैठ। शुरू में बोले हों नहीं, वो हर जगह के बात हे। ओकर बैठे मतलब गड़बड़ होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब टीवी देखे ल बैठबे त आगू डहर बैठबे, कइसे कोंटा म बैठबे? दिखही? त बगल में बैठबे तेला असर नहीं होय, मैं बतात हूँ। सनमुख होई अउ जीव मोहि जबही, अउ जन्म कोटि अघ नासही तबही। एकरे सेती ते श्रोता आमने सामने बैठे का? ते देखबे तोला हम देखबो, अब बोलबो तेल ते समझबे, ते देखबे तब हम समझबो। ये समझाथे कहे। अब बगल में रही ते अइसे थोरे करबे। ओकरे सेती असर नहीं होय, न कथा में भीने नहीं, वो अपन में भीने रथे। गड़बड़ होथे, एकर सेती मैं बगल में बैठइया मन ला, अब अच्छा नहीं लागे मोला। वो अपन व्यस्त रही हो। अब चेथी ल देखबे पाछू ला का समझ में आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे, सन्मुख होई जीव मोहि जब। जब तक कथा सुने बर आघू में नहीं बैठबे, कथा समझ नहीं आए। कइसे? ये प्रभाव हे कथा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जात हे मन? आही? हाँ, अब नहीं आही, सोच लो, जमानत लेत होते मन। मुजरिम फरार होथे, जमानत वाला फंसथे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करो भैया, शांति बनाओ। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। तब राधे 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 श्याम से मिला। राधे राधे। बाजा ल बंद कर, बिन बाजा पेटी। काकरो घर वाला के नाम राधे हे वो? अब तो का नी भजो दाई हो, भगवान के नाम, सब ला भजन करना हे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ भाई के अतकी धुरे तहनो धार तो आधे आधे हो जा। सबो ल गाना हे भाई, हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। अहल्या सेवा करत रहे, ओतकी जुवार पहुंचिस गौतम, जाके देखिस कुकरा नहीं हो, भाग गे ददा चंद्रमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे प्रवेश करिस, तेला डर रहा हे, देखिस ते डबल रोल, हे नी? अहल्या घबरा गे, ये तो डबल रोल हो गे दाई, ये डबल रोल अभी तमी थोरे वो, अभी हीरो मन टिंग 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 करत हे। वो पहिली रामायण में कई ठन डबल रोल हो गे। मंदोदरी अउ तारा, ओकरो डबल रोल रहिस हे। तारा बाली बर चल दिस, अउ मंदोदरी रावण बर, अउ दोनों के एके स्वरूप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा आधा अंग हरे, अउ आधा अंग में जोड़बे त उसने चला जोड़बे। तारा मंदोदरी ये मन डबल रोल, हे नी? कौशल्या के हरन हो गे रिहिस हे, रावण चोरा के ले गे रिहिस हे, हे नी? हाँ, त रावण के रूप बनाइस दशरथ, रावण के डबल रोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। अहिरावण, हे नी? विभीषण के रूप धारण करके, हाँ, राम अउ लक्ष्मण ला लेग गे वहाँ पताल लोक। त विभीषण के डबल रोल होही तब खुश रहिस उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ गौतम, इंद्र ह गौतम बने हे, त एकरो डबल रोल होइस नी, कई ठन प्रसंग। हाँ, अउ उही ल देख के अमिताभ बच्चन के डांस फिल्म बनिस, ओकर बबा ल जानतिस वा। कहाँ के वो, हाँ, सब वेद पुराण के अनुसरण करके ही बने, सबूत नहीं रही, थोरे फिल्म ल प्रसारित करही। डबल रोल कैसे हो सकता है? कथे रामायण में हो सकता है। अब हो हे तेला हमन करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, त बिना सबूत के कोई चीज ला करबे नहीं, ते अधूरा हे। ये, हे नी? घबरा गे इंद्र, गौतम बर रहेगा, निकालिस कमंडल ले जल, कहे लगे, रे दुष्ट, मोर रूप बना के ते आश्रम में प्रवेश करे, हे नी? यहाँ के वातावरण खराब करे, कोन ते हे कहे के, कमंडल ले जल निकालिस अउ छींच दिस गा, एक, दो, त्री, 50 डोमरी, अइसे। साधु मन अइसे करथे, त इहाँ फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे। अब अंधियार में को कनी दिखतिस हो। से करिस नहीं, इंद्र प्रकट हो गे, सिर नीचे हो गे। अरे दुष्ट, देवता हो के कर्म ल बिगाड़ डारे, एक नारी का आसक्त हो के, हे नी, आश्रम ला पवित्र कर दे। हाँ, जा मेरा श्राप हे, देवता हो पशु जैसे वृत्ति करे, जा पशु जन्म धरबे किहिस। उही बाली, हाँ, बेंदरा बनबे, ये खांधा ल वो खांधा कूदत रबे, जा, आंवरा तेंदूर खाबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बाली बनिस बेंदरा, हे नी, इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लग गे, पति कब आथे, कब जाथे, अउ ओकर स्पर्श से तोला आभास नहीं होइस, एकर गलती में तहू सहमति, जा मेरा श्राप हे, ते पथरा बन जा कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ह पथरा बने हे, अउ पथरा बन रही तब विश्वामित्र ह लेगत रहिस ओला, हे नी, यज्ञ के रक्षा करे बर। उही आश्रम डहर ले राम अउ लक्ष्मण गिन ना, त उहाँ कोई जीव नहीं रहय गा। कहे लगे, महाराज, ये तो आश्रम जैसे दिखथे, अउ कोई जीव नहीं हे, कोई साधु नहीं हे, का बताऊं? हाँ, राम, बात अइसे, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। ई पथरा हरे अहिल्या, अइसे किहिस नी भगवान, हाँ, जइसे पाँव ल रखिस हे, हाँ, अउ साधु मन आगे ओकर जंगल में आसपास रहय ते मन। हाँ, जइसे पाँव ल रखिस नी, वो पथरा रहय ते अति सुंदरी कन्या बन गे अहिल्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेमे इंद्र मोहा हे, ते कन्या नारी बनही, ते नानमुन बात जी। अउ लक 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 रूप बरत हे, देखिस नहीं। साधु मन कथे, "रे बास रे, एकर पाँव म जादू हे भइया, वह पथरा ह माईलोगन बन गे।" तउ साधु रहय ते मन कथे, "एक काम करथन रे, चलो हमन गोटारा पथरा ल छियाबो एकर पाँव म, अउ छियाबो तहन इसने माईलोगन बनही," कहा। साधु मन नारी के सुंदरता ल देख के ओकरो मन में नारी के इच्छा जाग गे। साधु मन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम सरकार बइठे हे, विश्वामित्र ल पाँव परत हन कहाय वो साधु मन, अउ गोटारा पथरा ल धर रहय, अउ ओकरे कर जाय तहन ओकर पाँव म अइसे घसरे गा। भगवान हाँसे, "एमन काबर इसने करत हे?" वो श्रापित रहिस ते पथरा ह नारी बन गे, अउ दूसरा गोटारा पथरा बनही गा। ततका बड़ बड़ पथरा लाने अउ छियाय, पाँव परे अउ रेंगे, ओती जाय तहन कइसे कथे, "ओ त मैं घसर डारेंव, कहींच नहीं होइस यार। ले जा तोर में बनही ते।" हइ नहीं, उसने उसने 108 झन साधु मन पहुंचिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाके अइसे छियात जाय, यहाँ पथरा सकला गे। एको ठन माईलोगन नी बनिस। भगवान कथे, "कइसे करथो तुमन? सब देवता मन कर आथे, फूल लानथे, हइ नी, कोई भी द्रव्य लानथे, अउ तुमन पथरा ल चढ़ाथो।" कथे, "नहीं महाराज, हम देखे हन ददा, वह पथरा म पाँव रखे त जोरदार माईलोगन बन गे। त हमरो मन के इच्छा हे नारी पाय के, एकरे सेती ये पथरा ल लाने हन।" कथे, "तुंहर भाव, नारी के भाव लेके आए हो मोर करा, त जाओ, तुंहर इच्छा ल मैं पूरा करत हूँ, अगले जनम में तुमन नारी बनहू," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो साधु मन ल कथे, "अगले जनम में तुमन रानी बनहू, हाँ, तुमन मोर पटरानी बनहू।" उही मन 16,100, हाँ, भौमासुर हरण करके लेगे रिहिस नी, वो गोटारा पथरा छियाय मन हरे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भागवत कथा प्रसंग, कन्हैया के 16,108 पटरानी, एको कनी हे, अउ राधा गिनती में नहीं हे भाई। 16,108, इहाँ एके झन के फेर एंड लवली मरत हे। पहिली पत्नी मन शरणागत रिहिस हे, "गए शरण प्रभु राखिहैं, अउ सब अपराध बिसार।" ते जइसे राखबे तइसने हमन रबो महाराज। कइसे? पहिली शरणागत रिहिन तब वो रहि गे ओतका कन, वो आजकल हे। वो तो टिकान अउ स्कूटी मांगे हे तोर ससुराल ले, वो कसम खा के आहे, हाँ, हमर ददा ल तंगाय कि स्कूटी बर दो कहा, तोर प्राण ल खाहूं मैं। टिकान वाला आहे ते कइसे करी? वो कई ठन मांग राखही। हाँ, ये मांग अइसे भरा हे नी, वो मांग ल पूराच करे बर। एकर नाम का नाम हे? मांग। मांग ल भर दे का कथे, वो मांग ल भरे नी, तोर सब्बो सिराही। बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एकरे सेती जे जानत ते मन तो बाबा बन जात हे गा। हटा भइया, कहाँ वहाँ स्कूटी चलाबो हम, तमाशा हो जाए। हइ नी, जे मन ह गृहस्थ जीवन ल जानत हे, हाँ, सुमति से जीवन बितात हे, ओकरे जीवन सुखी हे। मैं बार बार मैं प्रकाश डालत रथों एकरे सेती। पति पत्नी बने हो तो दुख अउ सुख के साथी बने हो भाई, दुख अउ सुख में तुमन एक संग खड़े रहो। कइसे? बने बने हमारी अउ गड़बड़ हे तुम्हारी कबे त नी बने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज में घलोक साथ देथस त खराब समय आगे तहू समय में खड़े रह, तब तो पति पत्नी आस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ई बात ला वो केवट कहे लगे, "महाराज, तोर पाँव म जादू हे ददा, पथरा में पाँव राख दे त वह नारी बन गे, मोर ये डोंगा ह जीव का हे, अगर एमे पाँव राख देबे अउ नारी बन जाही, त मैं कइसे करहूँ? मैं कामे अपन लोग लइका ल पोसहूँ, एके झन माईलोगन हावे, तेमे जंजाल में फंसे हन हम।" त गा, गृह कारज ना, ना जंजाल। गृह कारज ना, ना जंजाल। ते अति दुर्गम शैल विशाल। ते अति दुर्गम शैल विशाल। गृह कारज ना, ना जंजाल। गृह कारज ना, ना जंजाल। सुने आंगन नहीं बुहारा, सुने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। सुने आंगन नहीं बुहारा, सुने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। तेरा गंदा पड़ा दुआरा, तेरा गंदा पड़ा दुआरा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे। कहे लग गे, मैं तोर मरम ला जानत हूँ, मांगी नाव न केवट आना, कहहिं तुम्हारी मरम मैं जाना, मैं तोर मरम ला जानत हूँ। इति शेष नारायण। हाँ, लखन लाल क्रोध होगे, बड़े बड़े नहीं जाने तेला डोंगा चलइया जानही। हाँ, भगवान हाँसे, हाँ, सों सों त काला समझबे ते। तीव्र बुद्धि रही ते नहीं समझे, धीर होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे आन न भइया कथे, त एक शर्त म कहूँ महाराज, तोर पाँव ल मोला धोन दे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर पाँव ल मोला धोन दे, अउ धोहूँ तब ते में चघबे तब बनही। कथे, ले ठीक हे भइया, जो करना हे ते जल्दी कर, लेकिन गंगा पार करवा दे। तब वो डोंगा ल लानिस, अउ डोंगा ल लानिस हे, तब वो अपन पत्नी ल कथे, केवटिन ल, अरे कठौता ल लान, कठौता ल, कठौती नहीं, कठौती लानबे छोकरी बन जाही, गड़बड़ होही। अउ कठौता लानबे चरण ल धोहूं, अउ बनबे करही छोकरा बनही, डोंगा चलाए काम आही। यहा दिमाग लगाए हो। त कठौता लान, छोटे कठौती हे अउ बड़े वाला कठौता हे। हाँ, बड़ कठवा। लानिस, अउ लानिस ओमे, हाँ, गंगा जल भरे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा जल जरूर भरिस, भगवान के पाँव ला हब ले उठाइस गा, धोए बर। त हब ले एक ठन गोड़ ला उठा देबे त बैलेंस नहीं बिगड़ही। अइसे लड़बड़ाए ल धरिस तब ओ ओकर टूरा खड़े रहा, केवट के लइका, ए गा कथे, काय ए लइका के पाँव मुड़ी में अइसे एला धर, अइसे कि देख, अपन हाथ ला, भगवान के हाथ ला अपन लइका के मुड़ी में मढ़वा दिस। ये अपन चरण ला धरे हे, ओकर लइका के मुड़ी भगवान ह धरे हे। नानमुन भगत हे, वो दिमाग से काम लेथे, केवट तरबो सब्बो एके घाव तर जान, कहाँ तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रब ले गोड़ ला उठाइस नी, त भगवान के बैलेंस बिगड़े ल धरिस, अउ बिगड़े ल धरिस तब कथे, अरे एकर आप खड़े हो, हाँ, एकर मुड़ी धर रखा, अइसे कि, अउ जेकर सिर में भगवान के हाथ हे, ओला कोई कष्ट होही? बहुत दिमाग लगा हे। टप ले हाथ ला धरा दिस, हाँ, फेर एक गोड़ ला धोए, परक ले उठाए, ओला धोए, त वो माढ़े, फेर धुर्रा हो जाए। फेर उठाए ओला, त फेर धुर्रा। हाँ, लखन लाल कथे, "कइसे घेरी बेरी धोथस जी?" त धुर्रा होथे, नहीं देखत हस? अइसे कहा हे, वो घेरी बेरी पाँव मढ़ाबे त धुर्रा नहीं होय। त एके संघरा उहाँ चढ़ाइन अउ परिवार समेत, हाँ, चरण ल धोबो किन कहाँ के भइया, वो तो चरण ह प्राप्त हो हे, अगले जनम के ओकर करम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँख से आंसू ढरे लग गे, चरण ह आंसू म धोए लग गे केवट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पद कमल के, हाँ, चरण धोथे पद कमल भगवान के, त गंगा जल जरूर भरे हे कठौता में, लेकिन धोवात का में हे? आंसू में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति का आंसू भगवान के दरबार में ही याचना करो। कहने का मतलब ये हे, कोई दुख हो जाथे तेला भगवान ला बता, अउ दूसरा ला बताए के जरूरत नहीं। कइसे? वो केवट अउ दूसरा ल बताइस का? केवल भगवान ल किहिस, "प्रभु, अगले जनम के तोर चरण ल पाए बर तरसत रहेंव। बड़ा दयालु आस कि आज मोला दिन भर के समय दे दे।" ये फुंकारत रही तहू बक बक देखत हे, अब ये धुतकारत रही तहू देखत हे। ये मन कहीं करे नहीं सकत हे, हमर मर्जी, कई घाव धोबो कहाय। केवट हम आज, हमला वरदान दे हे आज के समय तोरे कही। तब हमर मर्जी कई घाव धोबो। त आंसू गिरत हे, चरण धोत हे, शेष नारायण के अवतार, लखन लाल कथे जल्दी नहीं धोतिस का। ओकर मर्जी जी धोही कतको जो। ये आंसू गिरत हे, हाँ, ओकर मई लोगन ल धोए ल कहाय, तहां लइका ल धोए ल कहाय, अपन धोए, आप सहित परिवार, जतका परिवार रहे ते मन सब चरण पखारत हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण पखारी, अजी चरण पखारी, अउ किन्हा अति पूजा। किन्हा अति पूजा। चरण पखारी, चरण पखारी, किन्हा अति पूजा। किन्हा अति पूजा। मौसम धन्य, मौसम धन्य, और नहीं दूजा। और नहीं दूजा। मौसम धन्य, मौसम धन्य, और नहीं दूजा। और नहीं दूजा। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। गुरुदेव भगवान की जय। सुंदर चरण धोए लग गे, आंख से आंसू बरसत हे, धोत हे, पद पखारे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले महाराज, अब बैठो आसन में बैठारिन, सीता जी पहिली चघइन, राम लखन दोनों बैठे हे। जइसे डोंगा में बैठिस हे त गंगा के लहरा बढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवट आराम से डोंगा ला पार नी कर देतिस, नहीं, अउ चढ़ात हे वो। जतका देरी हो जाए, भगवान के दर्शन मिल जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अउ डोंगा ल चढ़ाए लग गे, सन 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 गंगा के, हाँ, बेग बढ़े लग गे। भगवान आज गंगा म आए हे, महूं हा कम से कम दर्शन पा जातेंव। भाई गंगा के बात हे, बढ़े लग गे बेग। अब बढ़ही तब केवट कथे, माँ, आज मोला अवसर मिले हे भगवान ला गंगा पार करे के। निवेदन करे लग गे गंगा ला केवट, है नी? मेरे नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे। मेरे नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। धीरे बहो मैया, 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 धीरे बहो। मेरे नैया में सीताराम, गंगा मैया धीरे। मेरे नैया में सीताराम, गंगा मैया धीरे बहो। कौन सी गंगा, कौन खेवैया? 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 कौन है सीताराम, गंगा मैया धीरे बहो। कौन सी सीताराम, गंगा मैया धीरे बहो। नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में सीताराम, गंगा मैया धीरे बहो। भागीरथी गंगा केवट खेवैया। भागीरथी गंगा केवट खेवैया। भागीरथी गंगा केवट खेवैया। भागीरथी गंगा केवट खेवैया। राजा दशरथ के सीताराम, गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में सीताराम, गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा, हाँ, अतका उमंग होगे, भगवान के नैया म बइठे हे तेकर तेला कोन पार करवाही, उही पार करइया हे। केवट कथे, अब भइगे नी खों किहिस। चढ़ा दिस डोंगा ला, अउ पतवार ला खोना बंद कर दिस, अउ भगवान के चरण माढ़े तेमे पट्टी ठेसा रथे डोंगा मन में, अउ ओ तरी म सूत दिस आड़ी आड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब डोंगा ल मैं पार नी करों महाराज, तोला पार करवा, है नी? ते पार करवा, भवसागर ले तोला पार करवाना हे हर जीव ला। अब मैं का तोला पार करहूं? अब ते जानस, वो गंगा जाने, कहिके ते मारस चाहे बचास, कहिके डंडा सरन सूत दिस। लखन लाल घबरा गे, अरे, अरे, काबर इसने करत हस ते? चढ़ा दे सब गंगा के बीच धार में छोड़ दे, वो तो गंगा बढ़े हे ददा, सन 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 डोंगा तरी धार उतरे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच धार में छोड़ दिस अउ सूत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डंडा सरन तोर चरण में हों महाराज, अब ते मारस चाहे बचास। हाँ, मर जाहूं तभो तरहूं अउ जीहूं तभो तरहूं, मोर दोनों हाथ में लड्डू हे किहिस। भगवान के चरण में मरबे तेला मुक्ति मिलही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब अब वहूं देवी देवता रथे डोंगा में। हमर गांव माल गांव ओकर गरियाबंद करा, वो पुलिया नी बंधा रिहिस, है नी? हाँ, डोंगा बंधा रहा अइसे, वो डोंगा डोरी ढील देते नी तो सुखर रहिथे, भाग जाथे सब। आज भी ओमे देवी देवता के निवास हे। अब जेमन डोंगा चलाने वाला हे, ते मन जानही, फोकट में भगवान असन बइठे हे, तेमे देवी देवता नइ रही जी। देवी देवता के सहारा से बांधथे, ए दतकी बांधथे वो पानी। ए देख, एक घांव लहरा मारतिस नहीं, गड़प ले डोंगा बुड़ जाय, लेकिन नइ बुड़े भाई। हव, ये दे, तबला बजाते हे। हमर गरियाबंद कर पैरी नदी, सोढ़ू नदी, दू ठन हे। वो राजिम में मिले हे, त वो नदी हमर डहर ले आय। हव, अउ का बुरा नदी आय, हमन कीर्तन में जात रहन, पुलिया नइ बंधा रहिस, डोंगा में बइठ देन, त हमन एती बइठे हन, त ये मुड़ी में जाके बइठत रहय। दू ठन नरियर बंधा हे, जोड़वा, अइसे, तीमे जाके बइठ देत रहय। वो डोंगा वाला कथे, "ए, एती नइ बइठत, नइ देखत हस ओला?" तो बांधथे बबा, सरसर, सरसर बांधथे, डोंगा में बइठे ते जानही। देवी देवता कृपा से नहाथे। अउ हमर गरियाबंद जिला में प्रमाण हे, हे नी, वो डोंगा सेमहर के पेड़ लहुटे। आज भी वो पेड़ ह जियत हे, अउ बांस के पतवार रहिस ते बांस रुख ह मर गे, वो डोंगा आज भी जियत हे। अउ कभी भी गरियाबंद जहू त छुरा से जाबे त बीच में नहर गांव मिलथे, नहर गांव, कोचबाय नहर गांव, उहां सत्य घटना हे। डोंगा देवी देवता के बात हे, डोंगा वाला नी रहिस हे, मंझनिया के बेरा हे, वो बासी खाय ला रहिस हे, एती ले एक झन भगइया भागिस गा, झगरा होवा के, हाँ, झगरा होवा के बइठ, भागत हे त अउ कहीं चीज ला कार धरतिस, त तुमा ल धरे रहय, तुमा ल। हाँ, भागत हन दई कहि, तुमा झोला ओला म जोरे हो जा। अउ गर्भवती रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे गिस ओ नदिया में ते चिल्लाइस, भगइया हे, आ जाही ददा, लेग जाही कहि। ये भइया डोंगा वाला नहका देन गा, पैरी नदी के बात। हाँ, नहका देन भइया मोला, अइसे किहिस नी त देवता छम मइनसे बन के आ गे। कहाँ जाबे नोनी? कथे वो पार नहका दे भइया मोला, मैं मइके जात हों गा किहिस। हाँ, ले बइठ किहिस गा, वो तो देवता हे। पूरा बढ़े रहा, बीच धार में गिस तहन ओ किहिस, कइसे? ते लइका हे तेला मोला देबे तब बनही, नहीं तो बोर दूहूं किहिस। का करे हे बाबा, आ फंसे, जा फंसे। ये लइका ल मोला देबे, तब तो ते बांचबे, नहीं त नी बांच। नहका तो भइया मैं दे दूहूं किहिस गा, हे नी? अउ तुमा ल निकालिस अउ टभंग ले बोर दिस बीच धार में। अब्बड़ तुमा हे। जइसे वो तीर में गिस अतका पानी होइस नी, जझरंग ले कूदिस अउ भागिस ओ। हाँ, वो डोंगा खड़े हो गे। कइसे? मोला दूहूं केहे रहे। कथे वो बीच धार में छोड़ देंव, ते केहे हस। अइसे कि डोंगा लहुटिस गा, सन के बुड़िस, खड़े हो गे डोंगा। हे नी? अउ खड़े हो गे, देखिस ते तुमा। फेर लहुटिस डोंगा ते पलटत पलटत, ओला गांव जात ले कुदाइस ओ डोंगा ते, मोला धोखा दे, लइका ल दूहूं कहिके त शीतला में जाके खुसरिस ओ, शीतला में। मोर प्राण ल बचा माँ, ये मोर लइका ल मांगथे, कइसे करंव? तब शीतला माता ओला रोके, खड़े हो जाओ इधर, आज ले उही कर तोर पूजा होही कहि। वो डोंगा खड़े रहिसे, त उही सेमहर के रूप लहुटे हे, डोंगा के आकार के। सेमहर आज ले जियत हे, अउ भागे झन कहिके ओमे सिकला बांध के बघवा ल बांध दे, बगरन पाट बइठार दे। ये भागे झन डोंगा हे, अइसे कहे। कइसे? आज ले वो रूख हावे, वो गांव हमन कीर्तन में जाथन, हे नी? अउ पांव परथन, अच्छा करे ददा, खड़े हस, खड़े चला। अउ कोनो झन मांग देते हे। वो डोंगा देवता पतवार घलोक रहिसे, लेकिन वो बांस मर गे, अउ सेमहर के पेड़ आज भी हे, अउ रोडेच में हे, गरियाबंद जाबे, कोचबाय छुरा से रोड में, तब वो नदिया के तीरेच में पाबे वो सेमहर पेड़। अउ बघवा बंधा हे, सिकला बांध दे हे, अउ गांव भर के ओला देव मानथे भाई, देवी देवता ला। आज भी प्रमाण हे ओकर। हाँ? तब तो हमर जंगल डहर अब्बड़ डर रथे कि अब्बड़ देवता हे रे। वो डोंगा हा, हे नी, वो सेमहर के रूख लहुटे हे, पूजा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत देवी देवता रथे, वो डोंगा ल छोड़ दिस गा केंवट हा, अउ डंडा सरन गिर गे। अब ते मारत चाहे बचास महाराज, वो तो डोंगा सन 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 तरी डहर उतरत हे। गंगा ए ददा भंवारी मारत रहय, लखन लाल कथे, बस एकर सेती मरेन हमन का, ये जीव हे ना, ब्रह्मा, हे नी? माया कोन हरे? सीता जी। ब्रह्म कोन हे? भगवान। अब ये बीच में हे लखन लाल के जीव, अउ जीव डर रथे मरे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान हाँसत हे, ये पटनी के तरी म सूत दिस डोंगा में, हे नी? हव, अउ टोंड़का रथे डोंगा, नानचन, अउ टोंड़का नहीं रही, पलटी जही, बड़ी माछ। एक कनी पानी भरत जाथे, तेला डूब डूब के फेंकत जाथे। हव, ये अइसे भइया, त पानी भरत रहय ते लखन लाल देखे, ये दे, दे, भरत हे अब। कइसे करबो? कहा लखन लाल, वो कहा, अब देख जही, हम भगवान के शरण में हन। तग, मेरे नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। कहाँ धीरे बही? वो तो सन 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 तरी डहर उतारत हे गंगा। कइसे? ये केंवट चरण ल धरे हे रोए, लखन लाल ल कहे, हाँ, उधारी कइसे फूंका? अई, मुंह ल देखहूं कहे त, हे, चाब दूं कहात ले ना अभी। अइसे कहाय हो, कइसे? आज हमर पारी हे जी। सीता मैया चुप मुस्कुरात हे। हाँ, महूँ धुतकारे रहेंव दई, आज ये बदला चुकात हे केवट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागत रहय, भंवारी मारत हे, कहे लगे मैं, एमे डोंगा कहीं घूमी, त एको झन नी बाँचा। कइसे करंव? ये कहाँ कहाँ ये केवट के चकलस में बइठ गे। अइसे कहिके सोचे, त केवट ह चरण ल धर रहय, अउ कहाय, हाँ, हमू 84 लाख योनि ल घूमे हन जी। ओह केछुआ बने रहे, उहाँ ल अउ का का बने। कतका दुख ल हम भोगेन, तेल हम जानन। आज हमला चरण मिले, अब मरबो तभो मुक्ति हे, अउ जीबो तभो मुक्ति हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, तब भगवान राम कथे रे भइया, पतवार ल संभाल, गंगा ल पार कर दे। अइसे किही त भगवान के आज्ञा हे। तब धरिस, वो तो ओमन ल काबू रथे जी, केवट मन ल चलाय के। जइसे पतवार धरिस हे, डोंगा उतरत रिहिस हे, सन के फेर खड़े हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, बिगड़े ल धरथे, टंगिया मारथे मुड़ी ला, हम देखे हन खुद। एको कनी अइसे लहराल धरही नी, त वो टंगिया राखे रथे ओमन ददा, हम मालगांव केवट मन। मुड़ी ल मारे, अतका कन लोग लइका हवे, तमाशा करत हे। चल, सन, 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 सन जाथे तहन। देवी देवता कृपा हे जी, हम खुद प्रमाण देखे हन, हम ओमे बइठे हन तब कहत हन भई, हमर मालगांव तो पूरा केवट के बस्ती हे। हव, ओकर मुड़ही पानी में केवट के बस्ती हे। हमर गांव में तो नइ हे केवट मन। बरात हो, ए मड़ई वड़ई होथे त ऊंचे ल लानथन, चल तुंहर कंदई मड़ई ले कही। तब आथे ओमन सब ल नेवता देबे, त देवी देवता सत्य हे। आज भी हमरे करम ह ठिकाना नइ, का देवता ह सहारा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी वो सत्यता हे। हव, अउ टंगिया मारत हम खुद देखेन भई, मारे टंगिया में लड़बड़ाय ल, चल, लोग लइका सब बइठे तमाशा करत हे। हे नी? चल, ओ पार जाहूं, तहन नरियर देहूं कथे। तहन सन सन कतको पूरा रहना का देथे भई। कृपा हे, जेमे भगवान बइठे हे, देवी देवता के आशीर्वाद से देवी बइठे रहिस नी सीता जी। कइसे? अरे वही तो सबके इष्ट देवी हे। हाँ, सती माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ साधारण शब्द हम झलो कथन, तो तोर शक्ति नइ चलत रे, अइसे कही। हे नी, ये बात हे ददा। चले लग गे डोंगा, खड़े हो गे, गंगा के पार नहाके लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पार होइस हे, हाँ, सीता जी इशारा करे लगे, महाराज पार करे हे, दे देते, उतराई, हे नी? तब मुंदरी पहिर रहा, तेला दे दिस सीता जी, ये दे, दे दे। त देत रहा, ये ले भइया, तोर उतराई कथे, सगल सगा नी लेगा किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सगल सगा थोरे लेथे, लखन लाल कथे, कइसे सगा मगा कथे? त भक्त अउ भगवान के रिश्ता हे ना, सबले ऊंचा रिश्ता कोन हे? भक्त अउ भगवान के। कुंती अउ कृष्ण, ये कोन हे? कुंती ह ओकर बुआ हे, हे नी? त भतीजा पांव परही फूफू के, धुन फूफू पांव परही भतीजा के। भतीजा पांव परही नी, लेकिन कुंती पांव परे कृष्ण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पांव परे त कन्हैया कहे, बुआ, मैं आप ला प्रणाम करहूं। कथे, नहीं कन्हैया, मैं ये रिश्ता नी मानंव, मरहूं तहन तोर बुआ नी रहंव, हे नी? हाँ, ते मोर भतीजा नी रहा। जन्म जन्मांतर के रिश्ता, ते मोर भगवान अस, अउ मैं तोर भक्तिन हों, हे नी? ये रिश्ता ल मानहूं मैं। कहि प्रणाम करे ओला। देखो, त भक्त अउ भगवान के रिश्ता सबसे ऊंचा हे। तग सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे, काग विदुर घर आई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई। सबसे ऊंची प्रेम सगाई, भक्त अउ भगवान के रिश्ता ल मानथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।